बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, अउ छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, मिंझरा कलाकार यूट्यूब चैनल में आप सबो झन के स्वागत हे। जैसे कि आप मन पीछू देख सकत हो, हमन आज आए हन मुकुट टाकीज भाटापारा में, अउ 12 अगस्त से चलत हे हमर बीच कुरुक्षेत्र, अउ दर्शक मन बहुत अकन आ गे हे, अउ अभी 12:30 बजे मूवी स्टार्ट होने वाला हे। तो आप मन ला दर्शक मन के कौन कौन प्रकार से प्रतिक्रिया आथे, तेन ला आप मन ला दिखाबो। पिक्चर देखे के बाद हमू मन बताबो कि कैसना है। अभी तक देखे नहीं रहे पिक्चर ला, आज आए हवन हमन भाटापारा मुकुट टाकीज। तो बने रहो वीडियो में संगवारी। भैया, आप मन कैसे लगिस कुरुक्षेत्र मूवी? बहुत बढ़िया लगिस। बहुत बढ़िया लगिस ना। बहुत दिन बाद ऐसना मूवी आइस हे, ऐसे कुछ बता दो मूवी के बारे में कैसे। मैं तो ऐसे बहुत सारे पिक्चर देखे हँव। जी। और छत्तीसगढ़ी में मैं, हाँ, थिएटर में जाके दो चार पिक्चर देखे हँव, ज्यादा नहीं देखे। जी, जी। लेकिन अभी तक जितना ही मैं देखे हँव ना, ये मूवी में बहुत अच्छा लगिस हे। हाँ। एमा डायरेक्शन भी अच्छा है, जी, जी। एक्शन अच्छा है, बैकग्राउंड म्यूजिक भी बहुत बढ़िया है, और जितना भी आर्टिस्ट है, मतलब बहुत ही बढ़िया काम करे हैं। जी, जी। और तो फिर करण खान के तो बातें अलग है, बातें अलग है। भाईजान। हाँ, बहुत बहुत धन्यवाद भैया, बहुत अच्छा लगा। आप मन भैया बता दे, थोड़ा सा बता दे, कैसे लगिस मूवी आप मन ला? बढ़िया लगिस ना? कैसे अभी आप, मतलब, पिछला छत्तीसगढ़ी मूवी कब देखे रहे हो आप मन? हंस दे पगली, हंस दे वाला देखे रहे हैं। हाँ। हाँ, हाँ। अच्छा, तो कैसे लगिस मूवी? ठीक है, बढ़िया है। स्टोरी कैसे लगिस? स्टोरी भी ठीक है। है ना, आप मन ला बहुत बढ़िया लगिस। अउ आप मन जाके दर्शक मन ला बताओ कि मूवी इतना सुंदर है, आए देखा, छत्तीसगढ़ ला सपोर्ट करे। छत्तीसगढ़ में अतका सुंदर मूवी महू ल लगिस, बहुत दिन बाद आज देखे ल मिलिस हे। ठीक, बहुत बहुत धन्यवाद। आप मन भैया थोड़ा बता दे, ये हमर बीच में भाई हमर साथ में बैठ के मूवी देखिस, कैसे लगिस आप? बढ़िया लगिस हे। हाँ। अउ कुरुक्षेत्र भाग दूसरा ही तो जरूर देखे मैं मूवी आहूँ। अउ करण खान भैया ला बहुत बहुत धन्यवाद, ऐसे जो मूवी बनावत हे ओकर लिए मैं दिल से आभारी। तो भाग 2 में, अभी भाग 1 में तो भाग 1 भी बहुत मस्त लगिस हे, सेकंड वाला भी कुरुक्षेत्र जब भी आही, जी। वो देखे ला जरूर है टाकीज में, और वहाँ बिल्कुल, धन्यवाद जी। ये हमर टाकीज के भैया, अभी आप मन टाकीज चलाता हो। अभी का है, हमन लास्ट सप्ताह हो, अभी दूसरा सप्ताह हो गया ना, हाँ। मूवी चालू हो, तो हमन लेट आए हैं। आप मन देखा तो कतका दर्शक आ चुके रहिस अभी यहाँ? अभी है ना, है ना, मतलब अभी पहला हफ्ता थोड़ा अच्छा चलिस हे मूवी। पहला हफ्ता। हाँ, का लगथे रिस्पॉन्स देख के दर्शक मन कौन, मतलब, चेहरा लेके जात रहिस हे थिएटर ले? अच्छा बोला। बहुत अच्छा ना? अच्छा। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद आप सबो झन ला, जेन मन मूवी बर अतका सुंदर बताओ, थोड़ा पोस्टर कुछ हिलाओ, मैं बतात हूँ। बहुत जबरदस्त मूवी, और जतका झन अभी चैनल में वीडियो ला देखत हव, आप सबो से अनुरोध करत हूँ मैं छत्तीसगढ़ के एक नागरिक के नाते कि आपो मन जाओ और कुरुक्षेत्र मूवी देखो। और भाग 1 ये है, अभी भाग 2 भी आने वाला है बहुत जल्द। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।